क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः। करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित। मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः। सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः। उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः। जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः। पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः। क्षीरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः। कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति। ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः। जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः। स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः।
करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः शिरो मे राघवः पातु बालं दशरथ आत्मजः कौसल्येयो दृश्यौ पातु विश्वामित्रप्रियः श्रुति ग्रानं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जमदाग्निजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं चां भवदाश्रयः सुग्रीवेशः कटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीधः पातु रामोऽखिलं वपुः